तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, अभी ना अमलेश नागेश के एक ठन नवा वीडियो आए हावे, जिन वीडियो के नाम हावे भैरा के दिमाग। देखथन ये वीडियो में कतना मजा आथे अउ का का स्पेशल हावे। वैसे तो मजा तो फुल आने वाला हावे, तो चलो रिएक्शन करथन। लगा, लगा, जल्दी लगा। देखा। हेलो, ए बेटा, हेलो। लगान तो दे, पहली कान लग दे थी। हेलो। हेलो, हाँ बेटा। हाँ, पाँव परत हों। Hello, hello. अच्छा, पाँव परत हों बेटा। पाँव परत हे वो। पाँव परत हों, पाँव परत हों। कौन अपन बेटा पाँव परत हे? मोर वक्त के। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। ते यार, अब्बड़ दिन हो गे, जहाँ 10 साल तक लौट के नहीं देखत हस भाई घर ला। हमन कैसे जिंदगी बिताते ला, हमन जानबो। यहाँ तोर दाई के तबियत अब्बड़, अब्बड़ खराब रहथे, अउ महूँ तो साले सियानी बुद्धि हो गे, थक गे हूँ बेटा। हाँ बाबू, ठीक है। हाँ बेटा, एक घर आ जाते रे, अब बहुत दिन हो गे, कत्ती कमावे बेटा, बुढ़ापा सहारा बनबे के तोला बिहाय रहेन बेटा। देती। हेलो, हाँ बेटा, कब आत हस गा? हाँ माँ, पाँव परत हों। हाँ माँ, मैं कल घर आवत हूँ, ठीक है? हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अउ माँ, तुहर बर एक सरप्राइज हावे। का पाइस बेटा? कुछ नहीं, वो लानहूँ तो देखते। अच्छा, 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 अच्छा। हाँ बेटा, ठीक है, अबे हाय। हाँ, अउ सुन ना बेटा। हेलो, हेलो। का हो गे? बेटा है ना, काली आहूँ किहिस मोर त। ए भैरा, ए भैरा, हैं? चला मोर सन बुता करा लाग बेसी। मोर सोना बेटा, मोर राजा बेटा, मोर लइका वही आवे आज त। लइका? काकर लइका? हाँ, लइका, मोर लइका वही आएगा। आज आने वाला है। हाँ, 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 हाँ। हे भगवान, लइका आज आगे, तुम अभी बता दो। तो आज लइका आथे तो आज बताऊँ तो कब बताऊँ मैं? पक्का आ जाही? हाँ, पक्का ही आज लइका मोर, पक्का। भैया बताइस कि नहीं बताइस ते? हाँ, गा बता डारे हँव लइका आथे कि कितना। हे भगवान। ये ना बहुत बड़े गलतफहमी में आवे। इसने कॉमेडी मन मजा आथे यार एकर देखे में। तो चलो आगे देखते हैं। बोलो बता दे। भैया लोग तो भौजी के साथ में रहना चाहिए इसलिए समय में। ये आदमी ना बिल्कुल गलत है। तो भौजी फोन लगा के मैं। ये काम ना पहले करना जरूरत है गा। 102। हेलो, महतारी एक्सप्रेस। खाले पारा में, खाले पारा में हमारे घर आ जाओ, आज लइका आने वाला है हमारे घर। हाँ, हाँ। मइके में रहो या ससुराल में, जथी के रखी अस्पताल में। एम्बुलेंस बुला। माँ, मैं आ गया वो। हे हमर राजा बेटा, अउ तोरो सरप्राइज घलो लाने हँव। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। आ जा। शादी कर। हेलो माँ जी, हाय, नमस्ते। हे भगवान, मैं लुट गया, मैं भगवान, मैं तो कैसे कर डारे बेटा? ओतका दिन ले गाँव जा रहे चलते हमन इसने एक टुरा के तो ब्याह कर डारे। हे भगवान, मैं लुट गया, मैं का मुँह देखाहूँ समाज ला, गाँव घर वाला। हमन दू गुजर टिक बकी के, बस धरम न करे, जगन करम करे, तो धरम न कर दे, वो कहा दे, तो लोग का ब्याह कर डारे, मैं कैसे करूँगा? अरे चुप रहना, वो अब तो सब इसने करते, आज के जमाना इसने हो गए। तो नहीं करता, तो कहा था, दिमाग खराब करके। चुप जाओ रहो, हमारे साथ रही हो। मैं सामान लेकर आता हूँ। कहाँ वो चिल्लात का वास्ते है? हेलो ससुर जी, नमस्ते, हाय। ए, नहीं, कौन? का हो गया करत है? देखो, टूरा ब्याह करके लान डारे होती ले। निपोरवा का था के कैसे कैसे करत है, तो ओकरे में मन कमा खा बजाओ कि कहा था, तो बेचारा टूरी का दूरा के लान डारे। ता मोटर, मोटर, देखो तो माला लोग पहिने रही, तो बोला, वो, हम सामान लाने चाहे। का हो भौजी, अब्बड़ चिल्ला शोर करत हो तुमन, हाँ? हाय। ये देख ना भाई रे, ब्याह कर पूरा लान डारे घर में, कैसे करोगे वो? शादी? कोई मिला ना नहीं? तोरा के ना हिम्मत भौजी कहा रे, दूसरा ये शादी कर लेगा। भौजी धोखा देता। और का मारा था, तो चुप, चुप, भौजी, चुप कर, मत, हाँ। दिमाग कर, मैं नहीं हूँ। Oh my God! क्या कर रहे हो आप लोग? झगड़ा मत करो। मैं बड़ा, बड़ा जवान, जवान लड़का हाथ आते ना, ऊपर में रहता, जवान से रहता। वो हाँ, जब तक भैरा काका नहीं आए नहीं, तब तक वीडियो में मजा नहीं आए। अउ भैरा काका के बिना वीडियो घलोक मजा नहीं आत रहिस यार अमलेश नागेश के। बहुत टाइम बाद अब भैरा काका ल देखे बर मिलत हे। तो चलो आगे देखते हैं। कहा तुम्हें, हाँ? एला का मार डारथस ते, रोगहा का? बिहाव करे, मोला मार, दिमाग खराब आता था, साले सब भैरा समझा था, अच्छा ना छोड़ो कभी। ये शादी के प्लान है? चल। बहुत बढ़िया बात है, बहुत खुशी की बात है। ये दे, गोद के घलो आ गए। अउ तोर दाई के लइका घलो आने वाला है ना वो? Oh my God, pregnant! कैसे गोठाथस गा? हाँ वो। हाँ माँ, तेहा तो कहे सवाल मोर लइका वही है, मतलब तू दोनों घलो फोन कर दो, आ तो ये महतारी स्पेशल। ए निपोरवा का करके ये लइका ला आके घर में आके लग गए हो, अंते के तंते समझ तो भैरा का करके निपोरवा का करके, ते तो लइका हवा देबे, 108 ला कॉल करे हम कहता, तुम 102 ला करे हम कहता, वापस भेज जाला। मैं छापड़ झापड़ लगा तो, तो समझे तो साला। चल बेटे, ते एती आओ, एती आओ। ए, भैरा काका है ना? हाँ, चलिए। अब जो हो गए, हो गए वो। मर गे का वो भौजी? चुप कर! हैं? कहा था? कौन हमारी थे? सही मर गे? हे भगवान, ते टेंशन मत ले बेटा, तोर दूसरा डौकी लाबो, माँ। चुप कर, नहीं पड़ा तो जवाब क्या? अरे काका, लेट से सो के उठथे, 10-11 बजे उठथे, शहर के मन थोड़ा लेट से उठथे। अरे लेट से सो के उठथे, हमारे वाले नहीं है। Hello, good morning everyone. Have a nice day. काय कथे रे? अरे काका, सब कोई शहर में इसने गुड मॉर्निंग बोलथे, उठथे तब, समझे? Good morning baby. Good morning baby. ये तक तो वो, ये तो सास ससुर के रात में तो चुम्मा चाटी करत रही, हे भगवान, मैं मर जाऊँ, तो इसने मैं नहीं देख सकता भाई, हे भगवान। अरे यार काका, तो चुपचाप रहना, दिमाग खराब करत हस। शहर में ना सबको सुबह सुबह उठथे ना गुड मॉर्निंग कथे, और जो कपल रहथे ना, जो प्यार करथे, मतलब सुबह सुबह किस भी देथे, एकदम नॉर्मल सी बात है शहर में। सब तो, सब कोई बोल सकथे गुड मॉर्निंग, मैं कह दो, मैं बोलूँ गुड मॉर्निंग। अभी तो आगे अच्छा, सीखना तो पड़ही ना, तो बोलथे गुड मॉर्निंग करके। का बोलूँ? Good morning. हाँ, महूँ बोल के देखो बेटा। हाँ चल बोल, गुड मॉर्निंग बोल। इले बोलो। हाँ हाँ, यही ले बोल दे। हाँ हाँ हाँ। Good morning. अरे यार, चुम्मा चाटना नहीं है। कुछ होने वाला है। ये निपोर के शहर वाले मन का आनी बानी के खात रहथे, कतवा ते साना से अंते तंते। मोला तो लगथे कुछ स्वादिष्ट ही होही असन लागत हे। मुँह टेस्ट करके देखना चाहिए, लेकिन कैसे करो कथों। अरे जात हे, एक काम कर, तो टेस्ट करके देखना चाहिए। चल साले ला। का बता, भैरा काका, भैरस काका। भौजी, ये शहर के मन हवे, पर्री हवे, का काल चुपरत रथे। लोग खाबे तो मर मुर थोड़े जाबे। का जाना दादा, जनजात ला तो लगात रथे, निपोरू मन ह। खाए ले कम मरथे तुम। काय बात हे भैरा, कहीं खुसर गे का रे? घर में एक झन बहू हवे। चल भैरा, देख के आबे रे। का खुसर गे? बोल, देख के आबे, कहीं खुसरे धुन कैसे तो जाओ ती। हाँ, जात हूँ। का कूद रहा है? जब तक भैरा काका नहीं आए ना, तब तक नहीं वीडियो में मजा नहीं आए। और बहुत टाइम से